उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री ला चिट्ठी लिखिन कि अन्य पिछड़ा वर्ग के विशेष रूप से जनगणना होना चाहिए। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी ले अन्य पिछड़ा वर्ग बर अलग से कोड निर्धारित करके उनखर बर राष्ट्रीय जनगणना करवाए के मांग करिन हे। बेरोजगार मन ला ज्यादा से ज्यादा संख्या में नौकरी देवाए बर राष्ट्रीय खनिज विकास निगम, एनएमडीसी, हैदराबाद से जगदलपुर लाए के मांग घलो करे हवंय। अपन चिट्ठी म मुख्यमंत्री ह कहे कि छत्तीसगढ़ म खनिज संसाधन बहुतायत में उपलब्ध हे, फेर इहां लोगन मन ला रोजगार के अवसर नहीं मिल पात हे। इही पाय के ओबीसी वर्ग ला अलग से जनगणना करके उनखर हित के अनुसार फैसला करे जाए, संगे संग खनिज क्षेत्र में रोजगार के अवसर बढ़ाए जाए। मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री से अनुरोध करिन हे कि छत्तीसगढ़ के भौगोलिक और जातीय स्थिति ला देखत केंद्र सरकार ला ए विषय में जल्द से जल्द कोनो ठोस फैसला लेना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भारतीय जनता पार्टी के रायपुर ग्रामीण विधानसभा क्षेत्र के युवा कार्यकर्ता मन निकालिन बाइक रैली। भारतीय जनता पार्टी ह अवइया विधानसभा चुनाव बर अपन तैयारी तेज कर दे हवय। यही कड़ी म पार्टी के प्रत्याशी चुने बर लगातार बैठक के दौर चलत हे। दूसर कोति युवा मोर्चा, महिला मोर्चा के सदस्य मन रैली निकाल के जनता ला अपन पक्ष में करे के प्रयास करत हे। यही कड़ी म आज रायपुर ग्रामीण विधानसभा क्षेत्र म भारतीय जनता युवा मोर्चा के पदाधिकारी कार्यकर्ता मन मोटरसाइकिल म बैठ के रैली निकालिन। ये रैली ह लालपुर ब्रिज से निकल के अमलीडीह, महावीर नगर होवत वापिस लालपुर ब्रिज के तीर म संपन्न होइस। एमा भाजपा के स्थानीय पदाधिकारी मन के संगे संग प्रदेश स्तर के बड़े नेता मन घलो शामिल रहिन। ए मौका म पदाधिकारी मन किहिन कि अवइया विधानसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी ला रायपुर के चारों विधानसभा क्षेत्र म अच्छा प्रदर्शन करना जरूरी हे। पार्टी के नेता मन किहिन कि कार्यकर्ता मन की जिम्मेदारी हवय कि ओमन मन जनता अउ मतदाता के तीर म जाके केंद्र सरकार के उपलब्धि ला बतावें, जेखर से चुनाव में उनकर समर्थन हासिल करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आदिवासी नेता डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह आज राज्य योजना आयोग के अध्यक्ष के कामकाज के शुरू करे। कांग्रेस के वरिष्ठ आदिवासी नेता अउ प्रदेश के पूर्व स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह राज्य योजना आयोग के अध्यक्ष के जिम्मेदारी आज संभाल लीन हवय। कुछ दिन पहिली उनला छत्तीसगढ़ योजना आयोग के अध्यक्ष बनाए गे रिहिस हे, जब उनला स्कूल शिक्षा मंत्री के पद से हटाए गे रिहिस हे। ए विषय में डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम के कहना हे कि उनला राज्य मंत्रिमंडल से हटा करके एक नवा जिम्मेदारी दे गे हे, काबर कि पहिली घांव ऐसे होए हे कि प्रदेश म मुख्यमंत्री के अलावा कोनो दूसर व्यक्ति ला योजना आयोग के अध्यक्ष बनाए गे हे। एखर सेती ये जिम्मेदारी बहुत बड़े हे। आज योजना आयोग के अध्यक्ष के रूप में पद ग्रहण किया है और ये बहुत बड़ी जिम्मेदारी माननीय मुख्यमंत्री जी ने दिया है। और प्रदेश में मैं समझता हूँ कि ये पहली घटना है कि किसी भी प्रदेश के जो योजना आयोग के अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री जी होते हैं और छत्तीसगढ़ में ऐसी परिस्थितियाँ बनी कि मैं अपने पद से इस्तीफा दिया था और माननीय मोहन मरकाम जी को मंत्री बनाया गया था। लेकिन ये था कि किसी न किसी पद मुझे रखेंगे, पर ये मुझे अंदाज नहीं था कि इतनी बड़ी पद रहेगा कि माननीय मुख्यमंत्री स्वयं अपने पद को मुझे देंगे और इसके लिए मैं उनको आभारी हूँ। और योजना आयोग के अध्यक्ष के रूप में प्रदेश के विकास में मुख्यमंत्री जी के निर्देश पे जो भी संभव हो सकता है, हम लोग इस प्रदेश के विकास में काम करेंगे। बहुत सी योजना बनानी है, बहुत सी योजनाएं चल रही हैं, विभागों की समीक्षा और विभागों में जो योजनाएं चल रही हैं, उनकी अच्छे ढंग से प्रदेश के हित में चले, इस बात का हम पूरा प्रयास करेंगे। डॉक्टर टेकाम के कहना रहिस हे कि राज्य के योजना और राज्य के विकास बर अभी नवा सिरा से प्रयास करे के जरूरत हे। उनला जोन जिम्मेदारी मिले हे, ओला वो पूरा गंभीरता के साथ में निभाए के प्रयास करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा जिला के भाजपा इकाई के महामंत्री धीरेंद्र प्रताप सिंह कांग्रेस सरकार के ऊपर भ्रष्टाचार के आरोप लगाइन। दंतेवाड़ा म भाजपा के जिला महामंत्री धीरेंद्र प्रताप सिंह ह पत्रकार वार्ता लेके कांग्रेस सरकार ऊपर भ्रष्टाचार ला बढ़ावा दे के आरोप लगाए हे। उनकर कहना हे कि जिला में गोपनीय तरीका से अपन-अपन परिचित मन ला टेंडर दे जात हे और दुकान के आवंटन करे जात हे। संगे संग तेलम के हॉस्टल में जो स्लैब गिर गे हे, ओकर से भी वहाँ के विद्यार्थी मन ला परेशानी के सामना करना पड़िस हे। दूसर कोति गुड़से गांव म पिए के पानी के व्यवस्था आज तक नहीं हो पाए हे। यही पाए कि वहाँ के गांव वाला मन खेत के पानी ला पिए बर मजबूर हो गए हे। राज बना दिया है, भ्रष्टाचार का अड्डा बना दिया है। कटेकल्याण हम गए थे, बैठक लेने गुडसे ग्राम पंचायत और तेलम के सरपंच, दोनों जगह के पूरी बॉडी I हुई थी। गुडसे में दो दो पारा में ग्रामीण लोग जो हैं, नदी नालों का पानी पीने के लिए मजबूर हैं, बीमार हो रहे हैं। वहाँ पे जल जीवन मिशन के तहत दो दो जगह पे क्रेडा से सोलर पंप टंकी लगी हुई है, 4-4 महीने से बंद हैं, पानी नहीं दे रहे हैं। सरकारी जो मकान बने हुए हैं या दुकानें बनी हुई हैं नगरीय क्षेत्र में, उसका भी कांग्रेस पार्टी वाले पट्टा करवा दे रहे हैं। जो बिजनेस कर रहे हैं, दुकानदार हैं, परेशान हैं, कोई सुनने वाला नहीं है। है कि प्रधानमंत्री सड़क ने 8 करोड़ का दो पार्ट में टेंडर लगाया है चोरी से, और वो टेंडर जो आज लेने जा रहे हैं, जो भी ठेकेदार बोल रहे हैं, निरस्त कर दिए हैं, कर दे रहे हैं। वहाँ पे कोई अधिकारी मौजूद नहीं है प्रधानमंत्री सड़क में, निरस्त भी नहीं हुआ है। टेंडर भी रायपुर बिलासपुर के एडिशन में लगवा के चोरी से बंदरबांट कांग्रेस पार्टी के लोग और कांग्रेस के जनप्रतिनिधि कर रहे हैं। उनकर कहना रहिसे कि नगर पालिका के जो दुकान बनाए गए हे, ओला 30 साल के लीज एग्रीमेंट में दे गे रहिस हे, लेकिन 10 साल बाद ही जिला प्रशासन ओमे जमीन के पट्टा वाले नियम लागू कर दे हे, जेकर से दुकान चलाने वाले मन के सामने अजीब स्थिति पैदा हो गए हे। ये सब स्थिति के समाधान कांग्रेस सरकार ला तत्काल करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सरगुजा जिला म कांग्रेस के कार्यकर्ता मन ह लुंड्रा सीट ले महिला प्रत्याशी के मांग करत हवे। छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनाव में अंबिकापुर सीट में महिला मन के दावेदारी कांग्रेस डहार ले घलो लगातार बढ़त जात हे। आज स्थानीय महिला कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन प्रदेश के उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव से उनकर निवास म जाके मुलाकात करिन और किहिन कि भाजपा ह दो महिला मन ला टिकट के दावेदार के रूप में सामने प्रस्तुत करत हे। एखर सेती कांग्रेस ला भी यदि भाजपा के मुकाबला करना हे तो महिला उम्मीदवार मन ला टिकट दे के बारे में विचार करना चाहिए। ए विषय म महिला कार्यकर्ता संध्या रवानी, गीता रजक और गजाला मन अपन विचार टीएस सिंहदेव के सामने में रखिन। हम लोग टिकट के लिए आए थे मधु दीदी के लिए, और मधु दीदी हमारी बहुत दिन से जुड़ी हुई हैं, पार्टी में काम कर रही हैं। देखिए, जैसे कोई भी महिला या कोई भी पुरुष आता है तो वो चाहता है कि हम अगर जिस पार्टी में हम अपना मेहनत करते हैं तो एक दिन हम लोग भी चाहते हैं कि आगे जाएं। तो ठीक उसी हिसाब से हम लोग पूरे सरगुजा क्षेत्र में हम देखना चाहते हैं कि एक सीट भी हमारे महिला को दिया जाए, इसलिए हम लोग आए हैं। और बाबा बोले हम लोगों को कि देखते हैं, अब क्या बोले हम, अब हाई कमान की जो बात होगी उसको हम लोग मानेंगे, लेकिन हम लोग चाहते हैं कि हमारे महिला को एक टिकट दिया जाए। बीजेपी में देखिए, महिलाओं को मौका दिया गया है, तो हमारे कांग्रेस में भी हम लोग चाहते हैं कि हमारे महिलाओं को मौका दिया जाए। हम आज यहाँ पास मधु दीदी के लिए आए हैं कि उनको विधायक के लिए टिकट मिल जाए, और हम लोग मतलब काफ़ी पहले से उनके साथ जुड़े हुए हैं, और विधायक के रूप में हमारे साथ आएँ और हम लोगों के लिए बहुत ही अच्छा और भी अच्छा कर पाएँ वो। हमारी मांग है कि एक सीट महिला को दिया जाए, और लुंड्रा से हम लोग हमारे जिला पंचायत अध्यक्ष मधु सिंह के लिए आए थे। दूसर कोति सरगुजा के जिला पंचायत अध्यक्ष मधु सिंह के बारे में कार्यकर्ता मन किहिन कि लुंड्रा क्षेत्र में लगातार मधु सिंह ह पाछू कतकोन बछर ले कार्यकर्ता मन के काम करत हे, आम नागरिक मन ला घलो सहयोग करत हे। एखर सेती महिला टिकट के दावेदारी में मधु सिंह के ऊपर भी विचार करना चाहिए। चूँकि 27 साल मुझे भी राजनीति में हो गया है और हमेशा सबके साथ मिल के काम करना हमने सीखा है और पार्टी की जो निर्देश अभी तक जो मिले, हमने हमेशा उसका पालन किया है। और लगातार चार बार जिला पंचायत के लिए लड़ी, एक बार सरपंच के लिए। तो ये बात आई कि महिलाओं की तरफ से कि आप क्यों ना एक बार ट्राई करिए, महिलाओं को एक बार टिकट मिलना चाहिए। तो ये सारे लोग ने मुझे फोर्स किया, तो आज सारे लोग मेरे को साथ देने के लिए यहाँ पर आए। कांग्रेस के महिला कार्यकर्ता मन किहिन कि अभी जो विधायक डॉक्टर प्रीतम राम हवे, उनखर इहां से जीते के संभावना के तुलना में यदि कोनो महिला ला टिकट दे जाए तो कांग्रेस ला बड़े सफलता मिल सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। संसदीय सचिव विकास उपाध्याय ह अपन विधानसभा क्षेत्र के दौरा करिन, जेन ह डेंगू से प्रभावित हवे। वो क्षेत्र म दवाई दारू के संगे संग दवा छिड़काए के घलो दिशा निर्देश दीन। रायपुर म डेंगू बीमारी के बढ़ते प्रकोप ल देखत विधायक और संसदीय सचिव विकास उपाध्याय ह आज अपन विधानसभा क्षेत्र म स्वास्थ्य अधिकारी मन संग जगह-जगह दौरा करके स्थिति के समीक्षा करिन। विकास उपाध्याय ह किहिन कि जहां-जहां डेंगू की बीमारी ज्यादा देखे बर मिलत हे, वो पूरा कॉलोनी या बस्ती में दवा के छिड़काव करना चाही। एमे खास तौर से डेंगू ला रोकने वाला एंटी लार्वा दवाई के छिड़काव बहुत जरूरी हवय। निगम के स्वास्थ्य अधिकारी मन ला विकास उपाध्याय किहिन कि डेंगू ला बढ़े से रोके बर अभी से ही उपाय करना जरूरी हे, काबर कि डेंगू के खतरा बहुत ज्यादा शहर में बढ़त जात हे। उनका कहना रहिस हे कि अस्पताल म, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म और जिला अस्पताल के संगे संग मेकाहारा म घलो डेंगू के इलाज बर अलग से व्यवस्था करे जाए, जेकर से डेंगू के मरीज मन ला कहीं भी इंतजार करे के स्थिति नहीं होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा म भारतीय जनता पार्टी के महिला मोर्चा के प्रभारी और बिहार के विधायक निशा सिंह किहिन कि ये दारी के विधानसभा चुनाव म भाजपा बर बहुत अच्छा संभावना दिखत हवे। भाजपा महिला मोर्चा के प्रदेश प्रभारी और बिहार में प्राणपुर विधानसभा क्षेत्र के विधायक निशा सिंह आज बेमेतरा म पत्रकार वार्ता में किहिन कि भारतीय जनता पार्टी के पक्ष म अवइया विधानसभा चुनाव म एक अनुकूल माहौल देखे बर मिलत हे। उनकर ये कहना रहिस हे कि प्रदेश म कांग्रेस सरकार के राज में जोन भ्रष्टाचार होए हे, ओकर से जनता परेशान हे और सरकार बदले के मन बना चुके हे। जी, हमारा उद्देश्य जनसंपर्क करने का है, आम जनता से, आम हमारे जो छोटे से छोटे स्तरीय के कार्यकर्ता हैं, उनसे मिलना है और मिल के उनसे अपना संपर्क करके और उनके मन में अगर कोई विकार है तो उसको दूर करते हुए हर हाल में हमें जीत यहाँ से हासिल करना है। हमारा बस एक ही उद्देश्य है, जीत और हमारा भाजपा। हर जो भी योजना है फेल है और आप लोग बोलते हैं योजना, योजना, चाहे सड़कें हो, चाहे गौठान हो और भी कोई स्थानीय मुद्दा है, सब जगह यहाँ की सरकार जीरो है। निशा सिंह के यहू कहना रहिस हे कि भाजपा ह ए बीच में लगातार जनता से जुड़े के प्रयास करत हे और केंद्र सरकार म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में जोन विकास के काम होए हे, ओखर जानकारी जनता ले जाके दे जात हे। ओह उम्मीद जताइन कि विधानसभा के चुनाव म केंद्र सरकार के जोन कामकाज होए हे, ओखर भी फायदा निश्चित रूप से भारतीय जनता पार्टी ला मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तिल्दा म महादेव के भक्त मन निकालेन कांवड़ यात्रा। विधायक अनीता योगेंद्र शर्मा ह क्षेत्र के जनता के खुशहाली के कामना करिन। रायपुर के धरसीवा विधानसभा क्षेत्र के अंतर्गत आने वाले ग्राम पंचायत के तेदेश्वर नाथ महादेव मंदिर से कोला धाम तक आज कांवड़ यात्रा निकाले गिस। ये कांवड़ यात्रा में दूर दूर से आए हुए महादेव के भक्त मन शामिल होइन। कांवड़ यात्रा के श्रद्धालु मन ले धरसीवा के विधायक अनीता योगेंद्र शर्मा ह घलो मुलाकात करके उनखर से आशीर्वाद प्राप्त करिन। ए बेरा म विधायक अनीता योगेंद्र शर्मा ह किहिन कि कांवड़िया मन के आशीर्वाद, ओमन के मनोकामना अतेक ताकतवर होथे, ओमा महादेव के शक्ति शामिल रहिथे कि जौन भी कांवड़ यात्रा में शामिल होथे, ओकर भी मनोकामना अपने आप पूरा हो जाथे। ए बेरा म अनीता योगेंद्र शर्मा ह प्रदेश और खास तौर से धरसीवा के आम नागरिक मन के खुशहाली और समृद्धि के कामना घलो करिन। ए कांवड़ यात्रा में दूर दूर से आए हुए श्रद्धालु मन महादेव के जयकारा लगात हुए शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ह भ्रष्टाचार के आरोप ल लेके रिसाली नगर निगम के करिन घेराव। भारतीय जनता पार्टी के दुर्ग ग्रामीण विधानसभा क्षेत्र के कार्यकर्ता मन आज रिसाली नगर निगम के घेराव करिन और 40 वार्ड में होए भ्रष्टाचार के मामला ला उठावत एखर जांच के मांग करिन। ए बेरा म भिलाई भाजपा अध्यक्ष बृजेश बिजपुरिया, दुर्ग जिला भाजपा अध्यक्ष जितेन वर्मा, विधानसभा के प्रभारी गौरीशंकर श्रीवास, पूर्व मंत्री रमशीला साहू और विधानसभा के संयोजक जागेश्वर साहू समेत कतकोन कार्यकर्ता पदाधिकारी मन नगर निगम के सामने धरना प्रदर्शन करत कि पाछू 4.5 साल म रिसाली क्षेत्र में कोनो भी विकास के काम नइ होए हे। भाजपा कार्यकर्ता मन के आरोप रहिस हे कि भिलाई नगर निगम क्षेत्र म रिसाली के कतको सेक्टर इलाका में घलो आज तक के कोनो विकास के काम देखे बर नइ मिले हे, काबर कि इहाँ अपन अपन पसंदीदा पदाधिकारी मन ला काम दे जात हे, अउ एमा भ्रष्टाचार के ज्यादा हाथ हे, विकास के कम परिणाम देखे बर मिलत हे। भाजपा कार्यकर्ता मन किहिन कि अवइया चुनाव म भिलाई के जनता ह ए क्षेत्र में नवा सिरा से मतदान करही अउ भाजपा ला सत्ता में लाए के अपन वचन ला पूरा करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बालोद के जुंगेरा म शिव कथा के आयोजन म पंडित प्रदीप मिश्रा किहिन कि धर्म के प्रति लोगन के झुकाव बढ़ना अच्छा संकेत हावे। शिव कथा करने वाला जाने माने पंडित प्रदीप मिश्रा के आज बालोद में कथा के चौथा दिन रहिस हे। ए बेरा म पंडित प्रदीप मिश्रा ह किहिन कि धर्म के महत्व लगातार बाढ़त जात हे। लोगन मन के जीवन में जैसे जैसे परेशानी देखे बर मिलत हे, लोगन मन भक्ति के तरफ फिर से मुड़त जात हे। उनकर कहना रहिस हे कि राजनीति के कारण आजकल धर्म ला पाछू एक खिलौना बना के इस्तेमाल करे जात हे, फेर ऐसन नहीं होना चाहिए। उनकर कहना रहिस हे कि हिंदू धर्म काफी पुराना हे और हजारों साल से एखर मानने वाला लोगन मन धरती म रहत हे। उनकर कहना रहिस हे कि यदि पूरा दुनिया के लोगन मन एक दूसर के प्रति भाईचारा रखें, तो दुनिया में जतका भी लड़ाई झगड़ा होत हे, ओला जल्द से जल्द समाधान करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर प्रमुख सौर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमन ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।